करदा सरदे जगदे कतनुद्धरति रमते रघुनायकनामने सविभो वरदो भवदेवतया जलदे अवनीतनया कमनीयकरं रजनीतरचारुमुखाम्बुरुहम् रजनीतरराजमतो विगिरं कनीयमहं रघुराममये सुमुदं सुहृदं सुलभं सुखदं सनुजं ससुताय ममोग्रचरम् अपाय रघुद्वामन्यमहं कञ्चन कञ्चन जातुपदे विना वेङ्कटेशं ननादो रनादः सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ अहं दूरहस्ते पदाम्बोजयत्ना प्रणामेतया अगत्य सेवां करोमि प्रदुष्येवया नित्यसेवा फलं तं प्रयच्छ प्रयच्छ प्रभो वेङ्कटेश अज्ञानिनामया दोषान् शेषान् निहितान् हरे अज्ञानिनामया दोषान् शेषान् निहितान् हरे तमस्यत्वं क्षमस्वत्वं गीतानां जगतोश्च वेङ्कटवे करदा सरदे जगदे कतनुद्धरति रमते रघुनायकनामने सविभो वरदो भवदेवतया जलदे अवनीतनया कमनीयकरं रजनीतरचारुमुखाम्बुरुहम् रजनीतरराजमतो विगिरं कनीयमहं रघुराममये सुमुदं सुहृदं सुलभं सुखदं सनुजं ससुताय ममोग्रचरम् अपाय रघुद्वामन्यमहं कञ्चन कञ्चन जातुपदे विना वेङ्कटेशं ननादो रनादः सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ अहं दूरहस्ते पदाम्बोजयत्ना प्रणामेतया अगत्य सेवां करोमि प्रदुष्येवया नित्यसेवा फलं तं प्रयच्छ प्रयच्छ प्रभो वेङ्कटेश अज्ञानिनामया दोषान् शेषान् निहितान् हरे अज्ञानिनामया दोषान् शेषान् निहितान् हरे तमस्यत्वं क्षमस्वत्वं गीतानां जगतोश्च वेङ्कटवे करदा सरदे जगदे कतनुद्धरति रमते रघुनायकनामने सविभो वरदो भवदेवतया जलदे अवनीतनया कमनीयकरं रजनीतरचारुमुखाम्बुरुहम् रजनीतरराजमतो विगिरं कनीयमहं रघुराममये सुमुदं सुहृदं सुलभं सुखदं सनुजं ससुताय ममोग्रचरम् अपाय रघुद्वामन्यमहं कञ्चन कञ्चन जातुपदे विना वेङ्कटेशं ननादो रनादः सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ अहं दूरहस्ते पदाम्बोजयत्ना प्रणामेतया अगत्य सेवां करोमि प्रदुष्येवया नित्यसेवा फलं तं प्रयच्छ प्रयच्छ प्रभो वेङ्कटेश अज्ञानिनामया दोषान् शेषान्